आज भोरे भोरे पहुंच गलियो red rose public school Kumrama, जहां बाबा साहब के चित्र पर पुष्प चढ़ा करके श्रद्धा सुमन अर्पित कैलियो। एकर अलावा red rose public school Kumrama के जे भी मैडम, सर, मिस, कहे मतलब जे भी स्टाफ हलखी रेड रोज पब्लिक स्कूल के, सब लोग बारी बारी से बाबा साहब के चित्र पर पुष्प चढ़ा करके श्रद्धा सुमन अर्पित कैलखी, उनका याद कैलखी, उनके विचार के आत्मसात कैलखिन। एकर बाद शुरू हो गलो बुतरू बाल के श्रद्धांजलि, यानी बुतरू बाल सब श्रद्धांजलि बाबा साहब के देवे लगलखिन उनकर जन्मदिन के अवसर पर। और बारी बारी से पहले छात्रा लोग रेड रोज पब्लिक स्कूल के, उसकर बाद छात्र लोग के नंबर अले। सब लोग देख रहो कितना खुश हथिन बाबा साहब के जयंती के मौका पर, जे पुष्प अर्पित कर रहलथिन, उनका चरण कमल में पुष्प चढ़ा के उनका याद कर रहलखिन संविधान निर्माता के। तो स्कूल प्रांगण पूरा गुंजायमान हले बाबा साहब अम्बेडकर के नारा से भी। और बारी बारी से सब बुतरू बाल, जे भी छोटका बड़का मंझला संझला जे भी बुतरू हले, यानी क्लास प्ले से लेके 8 क्लास तक तक जे भी बाल बुतरू आज आयल विद्यालय, सब श्रद्धा सुमन अर्पित कैलथिन। देखो कैसे लाइन से जा जा के सब अर्पित श्रद्धा सुमन कर रहलथिन। सब चाह रहलखिन कि बाबा साहब के पुष्प हम भी अर्पित करिए।